जा ई तो धुरंधर भैया के साथ खेला हो गई। माने ब्लू बीट के सब गाना हम तो सुना था नहीं कि ब्लू बीट चैनल वो उड़ गई। ना चैनल नहीं उड़ल, हम बता दी कि ब्लू पिट के सब गाना प्राइवेट कर दियल गइल बा विवेक सिंह के प्राइवेट ना द्वारा। महाराज, प्राइवेट ना, अब असली सच्चाई का बा, अंदर के खबर का बा, हमरा से सुना लो। सबसे पहिल का बात, स्ट्राइक लागता तो ई तोता बचावे खातिर या एंगा कहत रसन की प्राइवेट कइल जाता। ठीक एक और बा? बात सुन रहुआ, ई आज कोर्ट में गइल बा ग्लोबल म्यूजिक जॉनसन। आज ना, ठीक बा? आज ई लोग मिल के, काल के फोटो वायरल भइल बा, हाँ। तो आज ई लोग मिल के बातचीत करत लो। आज अगर हल ना होई तो सुने में ई आवत कि हमार धुरंधर भैया जइहन सुप्रीम कोर्ट में। आ तारा लोग के एगो अंदर के खबर ही बताई कि सुप्रीम कोर्ट में ऑलरेडी ग्लोबल म्यूजिक जंक्शन पहुंच गई। यानी 3 साल के बैन करा के खुश नहीं खे। हाँ, जीवन भर के बैन कराई कहीं के अभी एगो और बात तार लोग बताओ तनी, तू लोग सोचत हो बोलो कि काहे आखिर ब्लू बीट के गाना लगातार डिलीट होता, धुरंधर भैया के जितना बा, अन्नपूर्णा के काहे नहीं के डिलीट हुआ, काहे? तो अभी तक ले केहू एग्रीमेंट नहीं के पढ़ले कि एग्रीमेंट में आखिर लिखल का बा। ठीक बा? तो मे भी हो सकता कि एग्रीमेंट में ऐसा लिखल गई लोग हो कि ई दुगो के, माने एक खाली बीच में हाला भई रहे कि ई दुगो कंपनी के छोड़ के इनका एक और बात सुनी, जैसे कि अन्नपूर्णा फिल्म्स के सीएमएस रहे थी पार्टनर, मतलब पार्टनर कंपनी पार्टनर होला नु, तो ग्लोबल म्यूजिक जॉनसन के पार्टनर बा अन्नपूर्णा फिल्म्स। ओकर गूगल पर खोल के देखे तो ओमे दिखाई यासी अन्नपूर्णा आदि शक्ति सब ओकर पैटर्न मतलब कमाई ओकरो जाला इनकरालो से, लेकिन ओमे कोई ब्लू बीट के नाम नहीं है। ठीक बा? हाँ, तो अन्नपूर्णा अभी जुड़ल नहीं है। ठीक बा? अन्नपूर्णा के दोसर डिजिटल चलावेला, अन्नपूर्णा अभी ग्लोबल म्यूजिक जंक्शन के एथी में नहीं है। लेकिन ई ना होला कि 5 लाख का प्रॉब्लम तो उनको पबानू। तो ई बड़न नु ई जेकरा के उड़ा बड़ा अच्छा नाम धइले कोठा पुत्र। ई यार जाके डील कर लेले बड़न, आ बतावा ना इनकरा के फंसा देलन नु। अच्छा एक और बात सुनी, बिना धुरंधर भैया के ले गइले ई कोठा पुत्रवा चप्पल पहन के चल गइल बा ओइजा। एगो तो ई ऑफिस में जाला तो जूता पहन के ना जाए, चप्पल पहन के जाए। ठीक बा? चप्पल पहन के चल गइल बा आ जाके डील क के अपन कंपनी बचवा देल था, विवेक सिंह के उड़वा देल। विवेक सिंह के ना, इनकरो कंपनी के जौन हाल भइल रहल उहे कंपनी के हाल इनकरो हो गइल। अब रीच सब खत्म हो गइल, काहे से कि लगातार वीडियो जब बड़का बड़का चल रहेला, जब डिलीट होला नु तो ओकर काम खराब हो जाला। बाकी जान तनी ग्लोबल म्यूजिक जॉनसन के का हाल है, पकड़ के पहले पीट देला। ठीक बा? ओकरा बाद 10 दिन के बाद राय कह के फिर कहे चल चल ना पीटन, चल। लेकिन अभी शाम बाकी बा, अभी फैसला और बाकी बा कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन से के साथ का होता। मैं भी कहीं फैसला आ गइल ये ग्लोबल म्यूजिक जंक्शन कहले। लेकिन एक और बात हो सकता, जैसे कि फैसला आवे से पहले ही इनका शौक हो गइल कि ओकर फैसला पक्ष में आई लोग रहा तो उड़ावल शुरू करी, तो एकरा से पहले ही प्राइवेट रहो हम कहली। इहो हो सकता, चाहे इहो हो सकता कि फैसला आ गइल कि तो उ कहले होई कि मतलब ये दुगो कंपनी पर तार गाना ना रहे के चाहिए। तो मैं भी जौन बा ब्लू बीट से गाना डिलीट होता। अब एकरा बारे में का ब्लू बीट से तो होता, लेकिन अन्नपूर्णा से काहे नहीं कहो? इनकरा के स्ट्राइक न मारे के पड़ले, जीती हम। जीती ना चप्पल पहन के कह रहे जरूर पहुंचो। बाकी एकरा ऊपर कोनो अपडेट आई नु, अपडेट आई तो जरूर बताएम। तारा लोग बात बने चाहे ना बने एकरा से कोठा पुत्रवा से, लेकिन ई जाते फोटो खींच के जरूर डाल देला। ठीक बा? इहे लेके बतिया और सोचे कि 3-4 दिन में आ रहा है बवाल गाना, एकदम माने फेसबुक पर पूरा छिता रहा है। एक बार जब गाना डिलीट होके लगल तो का जाने कहाँ छुप गइल। अबे लाइव आके सब कुछ बताइया सनिक समझ में आई कि क्या होता। बाकी तू लेकिन आके हमरा बुझाता 24 लाख रुपया पता लग गइल है जे के लेले बा। आज शाम ले फैसला आ जाई 24 लाख रुपया के बारे में। बाकी तू लोग अपन विचार है पर दिहलो, तारा लोग का विचार बा, कमेंट करके बताओ एक बार काहे ब्लॉग भइल बा। बाकी हमनी के मिलते हैं अगला वीडियो में। कोनो अपडेट आई तो जरूर बताएं। चैनल के सब्सक्राइब कर ले जरूर।